presented by Agni Shakti Films. हो बबुनी तोहार लबनी हवे कवन बरांड के। ये हो बबुनी तोहार लबनी हवे कवन बरांड के। लबनी से बड़ तोहार लौकता कबूतर हो। लबनी से बड़ तोहार लौकता कबूतर हो। हम हई परमानेंट गहकी दुकान के। बापिया दह चिंटू हे रोजीना। एक बापिया दह चिंटू हे रोजीना। माजा मिलता पियब पूरा एकदम तान के।